सेंट ओनोफ्रिस जी चर्च जो बुलंद घंटी टावर मां बेल टावर जे हेठां आहियां। वधीक वाज़े तौर ते घंटी टावर ऐं मंदर जे इमारत जे विच में लकेर में साॼी पासे भत में उनी जाइ सरूं हिक नेम दायरे में रखियल आहिनि। सरूं घटि मयार जूं आहिनि, थली ऐं साइज़ में मुख़्तलिफ़ आहिनि। तंहिं करे सरनि जे विच में मेरूं वसी आहिनि। जॻह प्लस्तर थियल हुई जीअं त बाक़े अंदरूनी जॻह आहे। उहो वाज़े नाहे त बेल टावर जे अंदरि हिन साइज़ ऐं शक्ल जे जॻह जे ज़रूरत छो आहे। ॿिए तरफ़ हिकु लंघ आहे ऐं चोटे ॾांहुं क़दम आहिनि। हीअ लंघ ताक जी बराबरि न आहे। साॼी ऐं खाॿी भतियुनि में खोलण जो मक़ाम नथो मिले। ॾिसो त तरतीब केतिरी मुख़्तलिफ़ आहे। मथे ते बि इख़्तिलाफ़ आहिनि। वॉल्स सिमेट्रिकल न आहिनि। वॉल्स बि माप ऐं हंध में न मलंदियूं आहिनि। जा पासनि खां तमामु वॾी आहे। जॻह तमामु मथाऊं ऐं वसी आहे। ॾाकण ते वञण लाइ तव्हांखे तमामु घणो हेठि लहिणो पवंदो। तव्हां जॻह में मुकमल ऊचाई ते बीहण करे सघो था। आम तौर ते माण्हू चवनि था त हिते हिकु मुजस्मो रखियल हो, पर अचो त ॿाहिरां चर्च खे ॾिसो। घंटी टावर जे ॿाही दीवार ते को बि नचो न आहे। इमारत जी मुंहं ते मोरते लाइ को बि जॻह न आहे। ॿाहिनि पासे जी भतियुनि ते हिकु बि जॻह न आहे। क़ुर्बान गाह जे पासे खां दीवारनि में को बि नचो न आहे। मंदर जे अंदरि मुजस्मनि लाइ के बि जाइ न आहिनि। आम तौर ते किथे बि इंसानी साइज़ जी मुजस्समी लाइ साॻिया नचण न आहिनि। घंटी टावर जे हेठां हिकिड़ी जाइ आहे। मां सम्झां थो त हिते हिकु मुजस्समो रखियल हजी हा। जॾहिं चर्च वारनि कंहिं ॿई जे इमारत ते कब्ज़ो कयो जेका उन्हनि तामीर न कई हुई। शुरूआत में हे जॻह कुझु अमली मक़सद लाइ ठहियल हो त जीअं इमारत पंहिंजी फंक्शनल मक़सद खे पूरो करे सघे, जंहिं जी ख़ातिर उहो इंसानियत जे आख़िरी दौर खां तामीर कंदड़नि तरफ़ां ठाहियो वियो हो।